अरे ए मो घर दांडरे मृगटीए केमिति चलीगला मु तो विपदरे अच्छी ताकू मु केमिति बंचाइबी जाऊ जुआड़े जीवार अच्छी जाऊ। रूपसी किए अरे ए रूपसी किए बाबू तमे मु हूँ मदन एपटे गोटे मृगजीवी आसिला तमे कौन देखिल कि हाँ ए मोर घर दांड है कि मृगटे चली अंतर्ध्यान हो गला। अरे तम कथा तो शुणिला भरी लगुची मो कथा शुणिला परी लगुची। हाँ हाँ अरे तमे कहीं एठिकी आसीच मु तुमको कौटी देखी मते एमिति लगुची कुह रूपसी तमे किए मत कौटी देखला परी लगुची। हाँ सतरे बाबू हाँ रूपसी तमे मन पका जेतिकी समय रे मु फूल उद्यान को फूल तोलिबा पाई जाइथिली सेई समय रे मने अछि ना मती चंपा फूल देकी कहिथिला निय रूपसी तम मन पसंद रही चंपा फूल कौन बाबू एबे तमको मन पड़िला। हाँ रूपसी ताहले तुम्हें अर्चना हाँ सही हत भागिनी अर्चना मो रूपसी गोटे कथा कहबी हाँ से दिन मु थट्टा मजार कौन कहीदेली बोली तमे रागिकी चली आसिल किंतु तमे जानी पारिलनी जे मु भी तुमको भल पाउची बोली। ना बाबू तमे से कथा कहनी अरे तुमको जिते बिले मु मन देइथिली तमे मना कल हेले भी मु ए घरर चाकराणी तमे होइछ राजकुमार बाबू तमर आ मोर केमिति संपर्क गड़ब कहिकी देख। ना रूपसी ना तमे जम्मा भी एमिति कहनी मु तुमको निज स्त्री रूप में ग्रहण करबी बोली मु आसीची। ना बाबू एटा संभव नुह तमे जता शीघ्र चली जाओ बाबू मो काम करबा को दियो मते आउ उपहास करना। रूपसी मो सुनना परा मो कथा मानी जाओ। ना मो जमा मानी पारिबिनी। सूरजमुखी मृग नयना फीका फीका जे लागे तो बिना तुम्हें मो मन मैना तुम्हें मो प्रीति अर्चना। ना बाबू ना एटा संभव नुह जता शीघ्र तमे चली जाओ। सूरजमुखी मृग नयना फीका फीका जे लागे तो बिना तुम्हें मो मन मैना तुम्हें मो मन मैना।
राधाଙ୍କ ପରି ହୋଇଛ ବାବୁ। ତମକୁ ନେହୁରା କରୁଛି, ମୋ କାମ କରିବାକୁ ଦିଅ। ତମେ ଯତ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯାଅ ବାବୁ, ଚାଲିଯାଅ। ନା ରୂପସୀ ନା, ମୁଁ ସତ କହୁଛି, ନିଜ ହୃଦୟଠୁ ବି ବେଶୀ ତମକୁ ଭଲ ପାଏ। ନା, କଥାଟିଏ କହିବି। ରୂପସୀ, ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ପହିଲି ପହିଲି ପ୍ରେମ ବରସା ଆମରି, ସେଇ କଥା ତ କହୁଛି। ବିଧି ଓଦା ହେ ବାଲ ମନେ ଖୁସି ଆଉରି। ପହିଲି ପହିଲି ପ୍ରେମ ବରସା ଆମରି, ବିଧି ଓଦା ହେ ବାଲ ମନେ ଖୁସି ଆଉରି। ମୁଁ ଜମା दाना तुम्हें अर्चना, ढाक दिया लो तुम ओढ़ना। तुम्हें मो मन मैना, तुम्हें मो मन मैना। ଆରେ ତମକୁ ମନା କରୁଛି, ମୋ ପାଖକୁ କାହିଁକି ଆସିଛ? ରୂପସୀ, ମୁଁ ସତ କହୁଛି, ମୁଁ ତମକୁ ନିଜ ହୃଦୟରୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ। ମୋ କଥା ମାନିଯାଅ। ମୋ ସୁନୁଟା ପରା, ମୋ କଥା ମାନିଯାଅ। ନା, ଦେଖ, ହଁ ପ୍ରଥମେ ତମକୁ ବିଶ୍ୱାସ କଲି, ହଁ ମନ ପ୍ରାଣ ଦେଇକି ଭଲ ପାଇଲି, ହଁ। କିନ୍ତୁ ତମେ ସବୁ କଥା ଭୁଲ କରିଛ। କ'ଣ ଭୁଲ କରିଛି? ଜାଣିଛ, କେତେ ଆଶା କେତେ ସ୍ୱପ୍ନ ନେଇ ତମ ପାଖକୁ ମୁଁ ଆସିଥିଲି। ସେତିକି ସମୟରେ ମନା କରି ତମେ ଭୁଲ କାମ କରିଛ ବାବୁ, ଭୁଲ କାମ କରିଛ। ଜାଣିଛ ନା, ମୁଁ ମରିଯିବି ବୋଲି କହିଲି, ତଥାପି ତମ ମନ ବୁଝିଲାନି। ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ରୂପସୀ। ସେଇଥିପାଇଁ ଦୟାକରି କହୁଛି, ତମକୁ ମୁଁ ମନ ଦେଇପାରିବିନି। ଏ ବାବୁ, ହଁ ହବନି ହବନି ତୁମ ସାଙ୍ଗେ ମୋ ପ୍ରେମ, ହବନି ହବନି ତୁମ ସାଙ୍ଗେ ମୋ ପ୍ରେମ। ତମେ ତ କରିଛ ଭୁଲ କାମ। ହବନି ହବନି ତୁମ ମୋ ମନ, ଦେବିନି ତୁମକୁ ମୋ ମନ। ଜାଣିଛ ନା, ହଁ ତମେ ମତେ ମରିବା ପାଇଁ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲ ନା। ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ରୂପସୀ, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ତମ ବିନା ମୁଁ ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ତମକୁ କ୍ଷମା କରିପାରିବିନି। କି ହଁ ଭଲ ପାଇ ତୁମକୁ ଭୁଲ କରିଥିଲି, ପ୍ରେମ କରି ତୁମକୁ ଧୋକା ଖାଇଗଲି। ଭଲ ପାଇ ତୁମକୁ ଭୁଲ କରିଥିଲି, ପ୍ରେମ କରି ତୁମକୁ ଧୋକା ଖାଇଗଲି।
परीक्षा करुथिली मते केते भल पाउछंती बोली। सतरे हाँ मु भी ना तुमको बहुत भल पाए। अरे आहा ए हाँ जानिछ हाँ मो आखिर आईना तमे मो हृदय स्पंदन तुमे। सत्य हाँ ए हाँ देखा कुह आम ए प्रेम बंधन को हाँ सदा सर्वदा इतिहास लिखा हब। ठीक अच्छी रूपसी हाँ ए मधुर राति हाँ तम मु तम भितरे मु मो भितरे तमे जानिछ हाँ ए हाँ आसुना हाँ ए धना हाँ एमिति राते ए जे अभूला स्मृति तुनी तुनी कथा कही जाऊ गो बीती। ए धना हाँ एमिति राते ए जे अभूला स्मृति तुनी तुनी कथा कही जाऊ गो बीती। तुनी तुनी कथा कही जाऊ गो बीती। देख आकाश काई नीला जोछना काई। देख आकाश काई नीला जोछना काई। तुमे मु तुम जीवन साथी। एमिति राति ए जे अभूला स्मृति तुनी तुनी कथा कही जाऊ गो बीती। तुनी तुनी कथा कही जाऊ गो बीती। ए हाँ এই নৌকা তোমাম জীবন তরি যেতে আসিলে দুঃখ সুখ জীবানি জারি। এই নৌকা তোমাম জীবন তরি যেতে আসিলে দুঃখ সুখ জীবানি জারি। सारा जन्म पाई हमें भूलिबा नहीं। सारा जन्म पाई हमें भूलिबा नहीं। तुमे मो तुम जीवन साथी। एमिति राति ए जे अभूला स्मृति तुनी तुनी कथा कही जाऊ गो बीती। ए हाँ देखा हाँ मोर दुनिया रे किए बोली ना
ନାହାନ୍ତି ସମସ୍ତେ ମୋତେ ଛାଡ଼ିକି ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି। ସେଇଥିପାଇଁ ତମକୁ ଅନୁରୋଧ କରି କହୁଛି ସଦା ସର୍ବଦା ତମେ ମୋ ସାଥୀ ହେଇକି ରହିଥିବ ନା। ଠିକ ଅଛି ରୂପସୀ, ତମକୁ ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ଛାଣି ମୁଁ ରହିପାରିବିନି। ତମ ସାଥୀ ମୁଁ ସବୁବେଳେ ଥିବି। ସତ କହୁଛ? ହଁ ରୂପସୀ। ହେଲେ ମୁଁ ଗୋଟିଏ କଥା କହୁଛି, କୁହ। ଦେଖ ତମେ ଆଉ ମୁଁ ପରସ୍ପରକୁ ଭଲ ପାଉଛୁ ଯେତେବେଳେ ହଁ ମୋତେ ଏଇ ସ୍ଥାନରୁ ନେଇକି ଚାଲିଯାଅ। କାହିଁକି ନା ମୁଁ ହେଉଛି ସାବଦର ମାର ଅଳିଅଳ କନ୍ୟା। ବହୁତ କଷ୍ଟ ଦେଇଛି ସିଏ। ସେଇଥିପାଇଁ ମୋ ମା ନ ଜାଣିପାରେ କିମ୍ବା ଏ ରାଜ୍ୟର ସେନାପତି ନ ଜାଣୁ ମୋତେ ଶୀଘ୍ର ନେଇକି ଚାଲିଯାଅ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ରୂପସୀ, ଆମେ ଶୀଘ୍ର ଏଠୁ ଚାଲିଯିବା। ଠିକ ଅଛି, ମୋତେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନେଇକି ଚାଲ। ଠିକ ଅଛି।